ॿावीह वोटुनि सां पोइ हिते आहे ॾह वोटुनि जो फ़र्क़ु आहे इन पोलिंग स्टेशन ते ई छाकाणि त अञा गणप जेका आहे उहा जारी आहे जीअं फुल पोलिंग स्टेशन जा नतीजा अची चुका हूंदा त पोइ ख़बर पवंदी त कहिड़ो उमेदवार मैदान मारे थो पी एस सत शिकारपुर जो ई नतीजो असां शेयर कयूं पिया इम्तियाज़ शेख हिकु सौ ॿटीह वोटुनि सां अॻिते आहे फ़िलहालु हिकु पोलिंग स्टेशन जा नतीजा असांखे मिलिया इम्तियाज़ शेख हिकु सौ ॿटीह वोटुनि सां अॻिते तैमूर ख़ान सौ जे यू आई ऐं पीपल्स पाटी विच में सख़्तु मुक़ाबिलो आहे पी एस सत हिकु सौ ॿटीह वोट कया आहिनि इम्तियाज़ शेख अॻणो सूबाई वज़ीर इम्तियाज़ शेख हिकु सौ ॿटीह वोटुनि सां अॻिते आहे जॾहिं तैमुर ख़ान पठाण हिकु सौ ॿावीह वोटुनि सां पोइ आहे सिंध समेत समूरे मुल्क में पोलिंग जो वक़्तु मुकमल थियण खां पोइ रिज़ल्ट्स अचण जो सिलसिलो जारी आहे वाज़ु रहे त हीअ गैरतमी गैर सरकारी नतीजा आहिनि तव्हांखे ॿुधायूं पिया नान वोटुनि जी जेका गणप आहे उहा जारी आहे वोट्स जी गणप हिन वक़्तु मुख़्तलिफ़ पोलिंग स्टेशन्स ते धड़ाधड़ कई पई वञे इम्तियाज़ शेख हिकु सौ ॿटीह वोटुनि सां अवां जे आहे इतने का एक नव नतीजो हमसे शेयर कंदी ये नतीजो है टाइम न्यूज स्क्रीन आरो पी एस सच हैदराबाद वन हो जाम खान शोरो अगणों वजीर बौ चौरियासी वोट खड़ी जाम खान शोरो अगत है जैता अयाज लती पलीजो जी जी से संद तलुक़ सिर्फ़ बहत्तर वोट खाया है जाम खान शोरो अयाज लती में ही मुक़ा है आगा पैर जाम खान शोरों अयाज लतीी पलीजो विच में इतने मुका है पी एस सठ हैदराबाद वन बो चौरियासी वोट खाया जाम खान शोरो अयाज लतीली जहत्तर वोट ख्या

अहम खबर मैं पास जाम खान शोरो वोटन ब सौ चोरसी वोटों से अगत है सिर्फ़ ब पोलिंग स्टेशन जहा नतीजा बौ चोरसी वोटों से जम खान शोरो अगत है अयाज लती पुलज बहत्तर वोटों से गैरतनी गैर सरकारी नतीजा मास शेयर क्यों पाया पी एस सट हैदराबाद वन में जाम खान शोरो ब चौरसी वोटों से अगत है ॻूणो सूबाई वज़ीर जाम ख़ान शोरो ॿ सौ चुरासी वोटनि सां अॻिते आहे जॾहिं त अयाज़ रती पली जो जी एस सां संदस तालक उन जा वोट आहिनि ॿहतरि पी एस सठि जो ई इलाइक़ो आहे पीएस सठि जाम ख़ान शोरो ॿ सौ चुरासी वोटनि सां जाम ख़ान शोरो गैरतमी गैर सरकारी नतीजा उन सां शेयर कयूं पिया इलेक्शन ॿ हज़ार चोवीह लाइ सिंध समेत समूरे मुल्क मां नतीजा असां सां जेके नुमाइंदा आहिनि असांजा उहे शेयर कनि पिया उहो उहे नतीजा शेयर कयूं पिया इन ॿ सौ चारि ख़ैरपुर जो ई नतीजो आहे मौज़म ख़ान अबासी नौ सौ अठावीह वोटुनि सां अॻिते आहे सर जावेद शाह जिलानी हिते पोइ ते आही वोट खे आहिनि जावेद शाह जिलानी जेको पोइ मौज़म ख़ान नौ सौ